जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त हमर घर के तीर म तालाब हे, त जीतू ओही साइड गे रहिस हे ना, त तितली के शूटिंग करके ला हे, काबर कि तितली चिंटू ला बहुत पसंद हे। त एला सुरहुत्ती ढकई कहिथे। अउ मैं सही बताओं त मैं पहिली बिल्कुल नइ जानत रहेंव ये सब चीज ला, मैं पहिली बार देखत हव, त मैं सोचेंव आप मन ला भी दिखा दंव। एला शुभ माने जाथे, एकर से नजर नइ लगे कहिके बोलथे। त अइसने जाल फेंक के लइका मन ला, सियान मन ला, सब ला अइसने तोपथे। त अब आज दीपावली ए, त रंगोली बनाथे मोर देवर, ननंद, डेढ़सास सब मिलके। त ए हरे मोर देवर बनाथे रंगोली, अउ बहुत अच्छा रंगोली बनाथे, अउ मेहंदी भी बहुत बढ़िया लगाथे, पेंटिंग, खाना, सब कुछ बहुत अच्छा आर्टिस्ट हे मोर देवर ह। हैप्पी दिवाली बोल दे। हैप्पी दिवाली। हमन अपन घर आए हन दिवाली मनाए। ये देखो, सब तरफ दिए दिया जलत हे, रोशनी ही रोशनी। सीढ़ी तरफ में दिखा। मोर देवर मन फटाका लाए हन कहिके बतात हे। का फटाका लेके आए हस बता? चकरी अउ बम। ले ना तब फोड़, चकरी वाला। मैं देखथंव बस, मोला डर लगथे। डरा गे ना। ए मेर मत फोड़ा भैया। हम दूरिहा ले देखबो। हाँ, हाँ, आ रही हूँ। आओ। चाची। चाची का? मैं अपन छोटे काकी सास मेर मिलवा। आ ना। जी तो सुन। ये वो छोटे वाले चाची सास। नहीं है, बहू असन दिखत हूँ। छोटे से। आप सब झन मेर आप मन ला मिलवाहूँ, अभी तक नहीं मिलवा रहे हैं। दादी, मैं मोर तो दादी सास दिखत हूँ। मोर दादी सास हे। अउ ये मेरे मिस्टर रंजीत गंधर्व, है ना बेटा? चिंटू के पापा। त चाची हंसवात रहिस हे, मैं ही बहू जैसे दिखत हव कहिके। त हाँ, बहू ही तो ए, ओ ह अपन सास के बहू ए, अउ मैं अपन सास के, लेकिन रिश्ता म सासेच तो लगही ना। चिंटू खाना खा लिए हे। त चिंटू ला अब मैं सोवाए के तैयारी करत हव, त ओह अपन परदादी के साथ म लुका छुपी खेलत हे। अउ आज मैं पूजा भी नहीं कर पाए हव, आज दीपावली के मोला पूजा करे भी नहीं मिलिस हे, काबर के चिंटू बहुत रोत रहिस हे। अब हो गे हे सुबह, त चिंटू खरगोश मेर खेलत हे, अउ इहें लेके गे रहेन हमन खरगोश ला, ओकर बाद पहुँचा दिएन। अउ चिंटू बस ओकर साथ खेलत हे। ओकर बाद फेर आज गोवर्धन पूजा भी हे, अउ हमर इहाँ नवा भी खावत हन हमन, त करत हन हमन खाना बनाए के तैयारी, मैं अउ मोर छोटे काकी सास मिल के। त ए मेर मैं काटत हव आलू, अउ सब्जी म बनाबो हमन दाल अउ आलू के भुंजिया। त ए आलू देखा कतना बड़े हे। त बस आलू ल काट के रख लूहूँ अउ मैं बना दूहूँ सब्जी। त अब एती बर पापा पूजा करत हे, हूम जग देलही देवता म, अउ प्रसाद म बांटही नारियल, गुड़ अउ नया चावल। त ये सब ला मिला के टीका लगाही अउ बांटत जाही सब झन ला। त ये वीडियो ला मैं हा 3 दिन के ला इकट्ठा करके बनाए हव, काबर के ज़्यादा शूटिंग करे के मोला टाइम नहीं रहिस हे। लइका ल संभालना, बहुत दिन म जाबे त लइका ह, कोई भी लइका के बात हे, बहुत दिन म कहीं भी जाबे त बहुत टाइम लगथे पहिचाने म। त वैसे तो अब जैसे जैसे बड़े होथे तैसे तैसे धीरे धीरे समझदार भी होत जाथे। लइका मन ला देख के तो वैसे भी खेलथे, लेकिन जब ले रेंगे के लइक होए ना, तब ले बोहिना पसंद नहीं करे। अउ लइका मन बोहे ल करत रहिस, रोत रहिस हे। त अब तिहार तो हो गे कहिके अब चिंटू ह रंग ला मिटा ले लगिस ए दे। त सब रंगोली ला ए दे, एक एक करके सब ला पारी पारी मिटालत जात हे। त शाम के समय रहिस हे, त मैं नहीं रोके हव, जेन म भी खेलत हे तेन म खेलय कहिके। ओकर बाद फिर मैं एकर गोड़ हाथ ला धोवा के एला सोवा दिए हव। अब एहा तीसरा दिन के, त हमन चढ़े हन छत म, अउ हमर इहाँ लगा हे मौसी ह लौकी। बहुत खुशी लगत रहिसे देख के, भले हमन खाइन चाहे मत खाइन, ओतेक पसंद नहीं है लौकी ह, लेकिन घर म कोई भी चीज़ लगे रहिथे ना, तेला देख के बहुत ज़्यादा खुशी होथे। त बस जै ठो फरे तै ठो ला हमन सब ला निकाल निकाल के देखत रहे हन। अउ चिंटू ले बड़े बड़े भी हे लौकी, ओखर ले छोटे छोटे भी हे, अउ अभी तक फरतेच हे। ओखर बाद फिर हमन नहा धो के हो गेन तैयार, काबर के आज भाई दूज ए। त चिंटू अपन दादा मेर बोहवा हे, अउ एखर दादी दादा मन दे रहिसे पैसा चिंटू ला कपड़ा ले बर, त मैं अउ जीतू जाके एखर बर ले आयन कपड़ा, ए पहिने हे तेने हरे। अउ चिंटू ह अपन दादा के मुँह मुँह ला देखत हे, काबर के ओ टीका लगाए हे ना, त ओही ल देखत हे। अउ मोला बतात हे अपन, मतलब मोर मेर आहूँ अइसे कहिके। त ए मेर बैठे हे मोर डेढ़ सास, ननद मन अउ पूरा परिवार हे मेर, देवर मन भी हे। मैं अपन सास मन ला बुलात हव फोटो खिंचवाए बर। अउ ओ वाले वीडियो तो नहीं रहिस, भाई दूज खवात हे तेन वाले ह मोर पास नहीं रहिस हे, फोटो बस रहिस हे। त अब फोटो खिंचवाए बर अपन सब सास मन ला बुलाहूँ, त मोर डेढ़ सास ह नहीं आत रहिस हे, बोलत हे तुमन शादीशुदा मन सब झन खिंचवावा कहिके। त मोला खिंचवाना रहिस हे अपन पूरा सब सास मन के साथ म, काबर के सात झन हे मोर सास ह, त सतरंगी ससुराल, त सबे झन खिंचवाबो कहिके। त ओ साइड म खड़े हे तेन ह मोर चाची सास ए, रिश्ता म तो मौसी ए, काबर के मोर सास के बहिनी ए, त मौसी सास, अउ ओखर बाद हे मोर सास, ओखर बाद फेर कत्था साड़ी म हे तेन ह मोर बुआ सास, काबर एहू चाची सास ए, लेकिन हमर गोतियार ए, त एला मैं बुआ सास बोलथंव। ओखर पीछे म खड़े हे व्हाइट साड़ी वाली, त मोर बूढ़ी सास ए। ओखर सामने म खड़े हे गुलाबी साड़ी म, ओ ह मोर बुआ सास ए, फूफू सास, ओखर बाद चाची सास, ओखर बाद डेढ़ सास, ओखर बाद मैं।